सीएम भूपेश बघेल ह पीएम मोदी ल स्मृति चिन्ह के रूप म छत्तीसगढ़ के कारीगर मन द्वारा तैयार अंग वस्त्र अउ मिलेट्स के टोकरी करिस भेंट। पीएम ह रेल, सड़क, पेट्रोलियम ले जुड़े 10 परियोजना मन के करिस शुभारंभ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी छत्तीसगढ़ ल 7000 करोड़ के कई योजना मन के दिहिस सौगात। रायपुर म साइंस कॉलेज ग्राउंड के मंच ले जनसभा ल संबोधित करत पीएम मोदी कहिस, एखर ले छत्तीसगढ़ म रोजगार के मिलही लाखों अवसर। बिलासपुर रतनपुर थाना क्षेत्र के बेलतरा कना पीएम मोदी के सभा म अंबिकापुर ले रायपुर जावत बीजेपी कार्यकर्ता मन ले भरे बस होइस दुर्घटनाग्रस्त। खड़े ट्रेलर ले जा टकराइस बस, तीन लोगन के होइस दर्दनाक मौत, कई लोगन हे घायल। सीएम भूपेश ह दुख जतात 4-4 लाख मुआवजा देहे के करिस ऐलान। महासमुंद पिथौरा थाना ले युवक के हथकड़ी खोल के पिटाई करइया दू आरोपी सन्नी सरदार अउ राहुल ल करे गिस गिरफ्तार। त उहें, मामला म काम म लापरवाही बरते म एसपी ह तीन पुलिसकर्मी ल करिस निलंबित। कोंडागांव के ग्राम गिरगोली म जंगली सुअर के शिकार करना ग्रामीण मन ल पड़िस भारी। सुअर के शिकार करे के चक्कर म एक युवक के गोली लगे ले होइस मौत। आरोपी ल गिरफ्तार कर भरमार बंदूक करे गइस जब्त। सरगुजा उदयपुर थाना के ग्राम तोलगा अउ केसगवां म आकाशीय बिजली गिरे ले दू लोगन के होइस मौत। घटना ले इलाका म मचिस हड़कंप। एक के मक्का लगाए के दौरान त दूसर के घर कना आकाशीय बिजली के चपेट म आए ले गइस जान। बलरामपुर वाड्रफनगर के ग्राम कोटी म करंट ले एक छात्रा के मृत्यु अउ दू छात्रा के घायल होए म सीएम बघेल गहरा दुख व्यक्त करत 4 लाख सहायता देहे के करिस घोषणा। उहें, घायल दूनों छात्रा मन ल 50-50 हजार आर्थिक सहायता प्रदान करे के दिहिस निर्देश। गरियाबंद राजिम फिंगेश्वर ब्लॉक मुख्यालय के शासकीय पूर्व माध्यमिक शाला पथर्री म बिहनिया अज्ञात चोर मन स्कूल के चैनल गेट तोड़ के मध्यान्ह भोजन के चावल करिन पार। जिम्मेदार शिक्षक रहिन नदारद। बीईओ कहिस, लापरवाही बरतइया शिक्षक मन ऊपर होही कार्रवाई। कोरबा के कुदमुरा वन परिक्षेत्र के चचिया गांव कना एक बेबी एलिफेंट के होइस मौत। जांच म जुटिस वन विभाग के टीम। प्रसव के दौरान हाथी के शावक के मौत होए के वन विभाग जताइस आशंका।